जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के जौन गाना बा धनिया ए जान, जौन गाना के टीजर आप सबके बीच आवे जा रहा बा कुछ घंटा बाद। आप सबके हम बतावल बनी कितना बजे आवेला बाटे, जौन के हम टीम के माध्यम से पता करके आप सबके बता रहल बनी। आप सबके बता दी ये गाना के रिकॉर्डिंग भी कुछ दिन पहले कंप्लीट हो गई, लेकिन उनमें कुछ लाइन में जैसे कि प्रॉब्लम आवत रहे, वो लाइन के सुधारे खातिर पवन सिंह एक बार फिर से कल रात में गाना के रिकॉर्डिंग के लिए कहे कि पवन सिंह का हमेशा से प्रयास रहेला कि गाना में कोनो कंप्रोमाइज ना, बेस्ट से बेस्ट। जी हाँ भी, आप सबके भी पता बा पवन सिंह एक गाना जब तक उनका संतुष्टि ना मिलेला वो रिकॉर्डिंग करने ही करेने। जी हाँ भैया, तो आप सबको बता दी गाना बेस्ट बनावे खातिर पवन सिंह एक बार फिर से रिकॉर्डिंग करने में कल रात में जौन की दिल्ली में अब फाइनली आप सबके बीच ये गाना के टीजर आवे जा रहा बा, जौन की उषा फिल्म्स यूट्यूब चैनल के माध्यम से धनिया ए जान, जौन गाना के पवन सिंह शिल्पी राज गईले वाले लो और ये गाना के लिखले बने विजय चौहान जी, गाना म्यूजिक दल में विकास यादव जी, डायरेक्टर बने रवि पंडित। आप सबको बता दी कि बहुत ही बेहतरीन गाना जौन पवन सिंह और चांदनी सिंह के अभिनय काफी समय बाद आप सबके देखे मिली। तो टीजर भैया आज शाम में 4:15 में यानी 4:15 पर टीजर आ रहा बा। ऑफिशियल टीजर आप सब तैयार हैं और गाना भैया कल सुबह में आई 6 बजे से लेके 7 बजे के बीच में ऐसे सुने में आ रहा बा। 6:45 में यानी 6:45 AM पे। हालांकि टीजर आज जब रिलीज हुई उसमें आप सबके रिलीज डेट और टाइम के भी अनाउंसमेंट हो गई रही, यानी मेंशन रही, आप सब बताओ टीजर में देख पाए। तो तैयार रही, कुछ घंटा के बाद आप सबके बीच टीजर आ रहा बा और गर्दा भैया बवाल गाना बा, देसी अंदाज में गाना बा, एकदम मियाज मस्त हो जाई। एक बार फिर से पवन सिंह देसी तड़का लगावत नजर आई है। जब ये अपडेट कैसा लगल और टीजर आ रहा बा, आप सब कितना खुश बानी कमेंट सेक्शन बताई। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।